भाई लोग आज हम बात करे वाला बानी सैमसंग के एगो ऐसन घटिया फोन के जाना कि हम देखनियो तो कहनियो आ थू काहे ते बनेले बारे मतलब बेहद ही घटिया एक फीचर लागल प्राइस के हिसाब से भाई 17 से लेके 21,000 के बीच में एक 3 गो वेरिएंट बा उ आवता, लेकिन बिल्कुल भी कोनो सेंस नहीं बनत कि भाई इतना दाम एक लागे के चाहिए। आज हम बात करे वाला बानी सैमसंग गैलेक्सी A14 फोन के बारे में। तो चलो भाई फटाक से सारा फीचर देखल जा और एक अच्छाई बुराई दोनों ही देखल जा। ई कोनो प्रमोशन वाला वीडियो ना हो कि खाली अच्छाई देखो लोग बुराई भी देखो लोग ई वीडियो में। तू लोग देखो लो भाई लोग, सबसे पहले हमनी के शुरुआत कर जाई एक और डिस्प्ले से। में तहारा लोग के वाटर ड्रॉप देले बा नच बेहद ही चुतिया वाला काम कैले बा यार। भाई डॉट नच देवे के चाहिए ई 2023 और इमें तो इस काम में लेबे भाई ये डिस्प्ले के तो काही मतलब बनी। साथ ही में डिस्प्ले क्वालिटी भी कोनो ठीक ठाक नहीं के 6.6 इंच के एगो 90 हर्ट्ज वाला रिफ्रेश रेट लागल बा। रिफ्रेश रेट में भी कटआउट कैले बा। साथ ही में तहरा लोग के मतलब डिस्प्ले क्वालिटी बेहद ही घटिया आई और काफ़ी ज़्यादा घटिया बा। कोनो खास डिस्प्ले क्वालिटी भी एक अच्छा नहीं है भाई लोग। इमें तहरा लोग के 5000 mAh के बैटरी देखे के मिल जाए, लेकिन बॉक्स में कोनो भी चार्जर ना देखे के मिली। ई बेहद ही चुतियापा वाला काम हो और बहुत ही ज़्यादा ही चुतियापा वाला काम हो यार। मतलब का मतलब बनता भाई 5 mAh के बैटरी दिले बा, बॉक्स में कोनो चार्जर नहीं दिले, खाली डेटा क्यों देता, कोनो मतलब ही नहीं बनत भाई। तो ये हमारा काफ़ी ही ज़्यादा घटिया लागल। और यदि तू लोग कहीं से चार्जर भी परचेस कर लेता लो तो सिर्फ 15 वाट तक ही चार्जर के सपोर्ट करी। काफ़ी ज़्यादा पुरान बा यार। मतलब तू लोग खुश चलो भाई फोन कितना स्लो हुई और बैटरी बैकअप भी कोनो खास अच्छा नहीं है। नॉर्मल स्पेस 7-8 घंटा के ही बैटरी बैकअप दी भाई लोग। ई फोन में हमारा एगो चीज़ अच्छा लागल एक प्रोसेसर एमे लागल बा एक्साइनोस वाला 1330 वाला जो 5 नैम पे एगो बेस प्रोसेसर बा। ई लागल बा प्रोसेसर ठीक ठाक बा यार, नॉर्मल में गेमिंग कर सकेला लोग और अच्छा बा भाई। मतलब इस प्राइस पे तो ये प्रोसेसर अच्छा बा, खाली प्रोसेसर ही अच्छा बा, ओकरा अलावा कुछ भी अच्छा नहीं है। थोड़ा हीट होई परंतु ठीक बा, गेमिंग खातिर मीडियम में बा, ठीक ठाक ही मानल जाए। देख लो भाई लोग कैमरा क्वालिटी के बारे में ना जानल जाओ तो फिर मजे ही नहीं। एकरा बैक में तहारा लोग के ट्रिपल कैमरा देखे के मिली, 50 MP के प्राइमरी, 2 MP के डेप, 2 MP के माइक्रो कैमरा। मतलब का मतलब बनता भाई 2 MP के कैमरा दिला के। 50 MP के जो प्राइमरी कैमरा बा ओकर भी क्वालिटी काफ़ी ज़्यादा घटिया बा। लो लाइट कंडीशन में लाइट में थोड़ा अच्छा खासा रिजल्ट दे दी। फ्रंट में तहारा लोग के 13 MP के सेल्फी कैमरा देखे के मिली जो कि वाटर ड्रॉप वाला बा। मतलब बिल्कुल ही घटिया डिजाइन बा या कैमरा का मॉड्यूल ही चुतिया ऐसा बा, बिल्कुल ही चुतिया ऐसा बा। तो ओकर भी क्वालिटी काफ़ी ही ज़्यादा घटिया बा 13 MP वाला कैमरा के। तो कैमरा खातिर तो बिल्कुल ही मत लिया लोग। एमे तहरा लोग के साइड माउंटेड फिंगरप्रिंट देखे के मिल जाए जौना के ठीक ठाक बा यार। मतलब अच्छा जगह पोजीशन पे बा, लेकिन जो फोन के लुक बा वो काफ़ी ज़्यादा घटिया बा, कोनो खास अच्छा नहीं है। कोनो भी फ्लेक्सी फोन के तरफ नज़र नहीं आवत। जब चार्जर निकलने बा तो भाई फ्लेक्सी फोन दिल रहे तब चार्जर निकले तो कोई सेंस ही बनित, लेकिन बिल्कुल भी घटिया बा। और साथ ही में सिंगल स्पीकर दिला बा तो स्पीकर भी कोनो खास लाउडनेस नहीं है। ई फोन तहरा लोग के आउट ऑफ बॉक्स ही एंड्रॉइड 13 पे देखे के मिल जाए। ई काफ़ी ज़्यादा हमारा अच्छा लगल। साथ ही में सैमसंग वाला कहता है कि तहलो के हम 2 साल के OS अपडेट देम, 3 साल के सिक्योरिटी अपडेट देम। ये भी हमारा काफ़ी हद तक अच्छा लागल। देख लो भाई लोग ई फोन में तो ज़्यादा कोनो फंक्शन नहीं के, फीचर भी कोनो खास अच्छा नहीं के जाना के बारे में बतावल जाए। ई काफ़ी ही ज़्यादा घटिया क्वालिटी के मतलब फ़ोन बात समझ लो। ये सीरीज में ई फ़ोन काफ़ी ज़्यादा घटिया। पहले प्राइस के डिस्कस कर जाए, बाद से बताएं ये फ़ोन के बारे में और कुछ अच्छा बात। देख लो भाई लोग ई तहार लोग के 3 गो वेरिएंट में देखे के मिली। 464 वाला यदि लेता रहो तो तहार लोग पड़ी 17,000 में, 628 वाला लेता रहो तो तहार लोग पड़ी 19,000 में, और वही यदि 828 वाला लेता रहो तो तहार लोग के पड़ी 21,000 में। देख लो भाई लोग हमारा जहाँ तक लगता ई फ़ोन खाली उ आदमी खातिर बनावल बा जी ऑफलाइन में जाला, ओकरा बाद से ऑफलाइन में गइला के बाद से ओइजा उ लोग लोन वगैरह पे फ़ोन लेवे के कोशिश करला लोग, उ आदमी खातिर ई फ़ोन अच्छा बा। वरना ई फ़ोन बेहद ही घटिया बा। दोसर के खातिर फ़ोन बिल्कुल भी अच्छा नहीं है। यदि 628 वाला वेरियंट यदि 14 से 15,000 में तो हम मनती सही बा। 5G फ़ोन है, इससे कोनो मतलब नहीं बनो। 5G फ़ोन भाई डिसेंट बा भाई। प्रोसेसर भी कोनो खास उतना ज़्यादा लेवल तक कोनो खास अच्छा नहीं, मतलब कुछ अच्छा ले नहीं कि फ़ोन में तो का ही मतलब बनता भाई 20 से 21 रुपये लगेगा। तो फ़ोन कोनो खास अच्छा नहीं है, मत खरीदिए लोग। तहार लोग ई फ़ोन के बारे में का राय बा कमेंट बॉक्स में कमेंट करे लोग, हम ओकर जवाब देवे के भी कोशिश करें। देख लो भाई लोग हम नहीं चाहत कि ई वीडियो के ज़्यादा लंबा खींची, हम ऐसे वीडियो के एजा करतनी समाप्त। मिले तार लोग से एगो अगला वीडियो में, तब तक खातिर बाय बाय। जय हिंद, जय भारत, जय बिहार।